नमस्कार रउआ देखतनी यापन भोजपुरी चैनल बैठकी और हम हई विपुल। आज हम रउआ जोरे चर्चा करे आइल बानी कि लालू प्रसाद यादव के जो कि भारत के एक बड़ा ही लोकप्रिय नेता बड़न, उनकरा के भूत प्रेत में कितना विश्वास बढ़ुए। लालू प्रसाद यादव के अपन आत्मकथा गोपालगंज चौरासीना में ई बात के जिक्र बढ़ुए। तो चली रउआ के हम कहानी बतावतानी। लालू प्रसाद यादव के बचपन की घटना है। उनकरा घर के पीछे एक बहुत बड़ा पीपल के पेड़ रहे। पेड़ के नीचे ही ब्रह्म बाबा के मूर्ति रहे। रउआ सब जानत हो, बिहार में गांव देहात में ब्रह्म बाबा के मूर्ति स्थापित रहला पीपल के पेड़ के नीचे। लालू प्रसाद यादव के माई उनका के हमेशा वहां पे शाम के बाद जाए से मना कर। तो एक दिन के बात है कि उनका गांव में गीत संगीत के कार्यक्रम रहे। रउआ जानी ना कि बिहार के गांव में गीत संगीत के कार्यक्रम होला, जैसे चैता होखेला, फगुआ होखेला, इस तरह के गौनई के कार्यक्रम, कीर्तन हो गई, होखत रहेला। लालू प्रसाद यादव अपन दोस्त लोग के साथ ही कार्यक्रम देखे गई रहन। कार्यक्रम चलत चलत लालू प्रसाद यादव के नींद आ गई। जब नींद खुलल तो सब कोई घर जा चुकल रहे, लेकिन उनकर दूगो दोस्त वहीं पे रहन। वो दू दोस्त लोग कहलस कि चले के हमने के तनी जंगल के तरफ, जिधर कब्रिस्तान रहे। लालू प्रसाद यादव अपन दोनों दोस्त के साथ जाए लगल। तब तक उनका के लघु शंका आ गई। लालू प्रसाद खुद अपन जीवनी में बतावतान कि हम पेशाब करे खातिर रुक गई। तब तक पीछे से उनकर एगो बाबा के आवाज आई कि कौन हरे। तो लालू प्रसाद जवाब दिलन कि हम ललुआ हैं। फिर जब पीछे मुड़ के देखलन तो उनकर दोनों दोस्त वहां से गायब रहे। लालू प्रसाद यादव अपने घर लौट गिलन और जब सुबह भइल तो बात के जिक्र अपने वो माई से कैलन। उनकर माई बतावे लगली कि बचवा कोई तोहरा दोस्त ना रहे, बल्कि वो लोग प्रेत लोग रहे, और जो बाबा तोहरा के आवाज दिलन वो ब्रह्म बाबा रहन। एक पुष्टि करे खातिर लालू प्रसाद यादव अपने बाबा के पास जब गइलन तो बाबा बतलन कि तो अपना घर पे सुतर रहन। और बाकी उनकर दू दोस्त लोग भी यही बतौलस कि वो लोग कार्यक्रम खत्म होला के बाद सीधे अपना घर आ गिरे। बात के जिक्र करते हुए लालू प्रसाद यादव अपना आत्मकथा में कहले बान कि जब भी वो अपना गाँव फुलवरिया जायलन तो सबसे पहले ब्रह्म बाबा के प्रणाम कैला के बिना वो आगे ना बढ़स। तो ये कहानी लालू प्रसाद यादव से जुड़ल बा। ये बतावता कि लालू प्रसाद यादव के भूत प्रेत में कितना विश्वास बढ़ुए। तो रउआ ये वीडियो कैसन लागल रउआ कमेंट करके जरूर बताई। और बाकी वीडियो के रउआ लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। अगर चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से सब्सक्राइब कर ली। बाकी धन्यवाद।